मिरर में, दिखाओ कैसे दिख रहा है। बताइए, मशीन बंद हुई थी कि नहीं? देखो भैया, फ्रेंड मन मिल गए। त सब झन मन मोर बर एक एक ठन साड़ी ली संगवारी हो। तो चलो आप मन ला दिखाहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, मैं हूँ अभी बड़ी मम्मी के घर, अउ हमन आज शॉपिंग करे बर जाबो संगवारी हो, है ना, काबर कि हमन कहीं घूमे ला जाने वाला हन, तो बहुत सारा शॉपिंग करना है हमन ला। तो देख सकत हो, रानी आ गे हे, रुको दिखात हूँ। रानी, मैं, जीजू, मम्मी सब कोई जाबो अभी मार्केट। चलो मिलवात हूँ सब झन से। संगवारी हो, एती देखो, सब झन तैयार हो गए हे, सब लाल लाल दिखत हे, है नी? मम्मी बस ऑरेंज दिखत हे, सब के सब लाल लाल। कुछ कहना चाहत हो? जय जोहार। एकदम फोटो में खड़े थे, वैसे ही खड़ा हुए हो। संगवारी हो, अभी हमन जात हन मार्केट, काबर कि दिशा हमन ला तीनों कोई ला कराने वाला है शॉपिंग। हाँ। आए आषाढ़ माने त हमू मन ला शॉपिंग करवाहूँ का? त सब झन मन मोर बर एक एक ठन साड़ी ली संगवारी हो। तो चलो आप मन ला दिखाहूँ। दू ठन साड़ी ली, मतलब। अच्छा मजाक है यार। ये दू ठन दी देबो, एक ठन ला दे देबो, दे देबो, ले धर के। हाँ, तो चलो। हाँ, मइके में देथे न संगवारी हो, आप ही मन बताओ। तो चलो चलथन फिर, मिलबो मार्केट में, ठीक है ना? संगवारी हो, 3 बजे के अवैया अभी आत हे 6 बजे, है ना? सुते रहिस हेबे। हाँ, मतलब, ई सुते रहिस हे जीजू हा। कैसे? कैसे? हैं? सुते नहीं आदमी मन जी। त ते कैसे कहे रहे? त 3 बजे आहूँ कहिके। 3 बजे तो आहूँ कहे रहे। त काबर नहीं आए हस? आए था का? मोर घड़ी में तो 3 बजे। तोर घड़ी ना खराब हो गए, नया बनवा। दिखा तोर घड़ी, दिखा कतका बजे, दिखा ना, दिखा ना, दिखा ना था। होशियारी मारा था। देखो संगवारी हो, ऐसे जीजू है, है ना, इंतजार करवाथे। एती देखो शिया बेटू ला। बाय बाय। चलो ना यार, कतका बेर बाजार जाहू तुमन? 6 बज गए हवे। मम्मी एकदम असकटा गे, देख सकथो संगवारी हो, एकदम अतका गारी बकत मने मन में। तो जल्दी हो गए है खरीदे बर, कहाँ पे? खरीदे बर नहीं, खाना बर। संगवारी हो, रियलिटी। ऐसने मन लड़थे संगवारी हो, किटकिट किटकिट करथे। वो देखो, असलियत देखो राज रानी के। 2000 करत हे। हाँ। 2000 में तीन ठन आ जाही। हाँ, बात में सच्चाई है, सच्चाई है बात में। मैं दोनों तरफ से बोलूँ। अरे यार, ये लड़वा दी नहीं। कंट्रोवर्सी क्रिएट कर रही है। ए, जो भी बतात रही हो। वोट फॉर मी, ऐसे ही दे। फास्टैग का भी आया ना? हाँ, फास्टैग है ना। इसके नंबर से रजिस्टर्ड है बजाज। आप ही का है? नाम कार्ड आपका है। कार्ड दिखा। संगवारी हो, हमन अभी आ गे हन आरटीसी के शॉप में, मतलब राजेश टाइम सेंटर, है ना, बलौदा के बहुत बड़े शॉप हरे संगवारी हो। और मैं यहाँ पे अभी आए हूँ स्मार्ट वॉच खरीदे बर। मोला बहुत दिन से स्मार्ट वॉच खरीदे के मन रहिस हे संगवारी हो, शादी से पहले ही मैं हा खरीदना चाहत रहे हूँ, लेकिन नहीं ले पाए रहे हूँ। तो अभी फाइनली मोर हस्बैंड जी मोला स्मार्ट वॉच दिलावत हवे संगवारी हो। तो मैं जीजू के साथ आए हूँ यहाँ पे खरीदे बर। देख सकथो रानी भी हेवे, रानी, मैं, जीजू तीनों कोई आए हन शॉपिंग करे बर। तो यहाँ पे देखत हों मैं हा, लेकिन मोला जिस टाइप के चाहिए रहिस हे संगवारी हो, जो जो फीचर चाहिए रहिस हेबे एक स्मार्ट वॉच में, वो मोला नहीं मिलत रहिस हेबे। तो मैं थोड़ा से अपसेट हो गया हूँ। अब देखत हन, अगर मोला अच्छा लगही तो मैं लेहूँ संगवारी हो, नहीं तो फिर नहीं लेहूँ, है ना। मैं सोचे रहे हूँ कि मैं ऑनलाइन शॉपिंग करूँ करके, काबर कि मैं हा बहुत सारा चीज़ ऑनलाइन ही मंगाए हूँ। तो फिर मैं वॉच ला भी ऑनलाइन ही खरीदना चाहत रहे हूँ, लेकिन फिर सोचा संगवारी हो कि इतना बड़े शॉप है जब हमर शहर में, तो एक बार जाके देख लेता हूँ करके। तो मैं गे हूँ, ये वॉच अच्छा लगत रहिस संगवारी हो, बहुत बढ़िया भी दिखत रहिस हेबे और एमा वो सब फीचर भी रहिस हे, लेकिन एकर प्राइस हा कुछ ज़्यादा ही रहिस हेबे, मोर बजट से ज़्यादा। तो ओकर वजह से फिर मैं हा नहीं लिए हों एला। देख सकथो संगवारी हो, शॉप काफ़ी बढ़िया हेबे, बहुत बड़े शॉप हेबे। इंस्टाग्राम में भी आप मन ला एकर अपडेट देखे बर मिल जाही संगवारी हो। तो चलो फिर, तो संगवारी हो, हमन हा अब आगे हन नेहा फैंसी में। तो यहाँ पे रानी ला लिपस्टिक वगैरह लेना रहिस हे, तो देखत हेबे ओहा। और ये तरफ देखो, चूड़ी वगैरह, बैंगल वगैरह बहुत सुंदर सुंदर मिलथे संगवारी हो यहाँ पे। वैसे तो मैं बलौदा के कई ठो दुकान से लेथों, लेकिन यहाँ भी खरीदथों, यहाँ भी मोला अच्छा लगथे, है ना। तो चलो फिर यहाँ के शॉपिंग हो गया, अब चलथन दूसरा दुकान। ये देखो, अभी हमन आए हन राजा बाजार। दिखा यार, का का साड़ी लेवा। तो नहीं देखो कैसे? मैं तो देखत थोड़ी, मैं वीडियो बनात हूँ। रानी लिही लगत हे, है ना? लेबे साड़ी? संगवारी हो, अब हमन आ चुके हन सुमित बाजार और हमन यहाँ आए हन सैंडल वगैरह देखे बर। संगवारी हो, बहुत सारा चीज मिलथे यहाँ पे, हर एक चीज मिल जाही जो जो आप मन ला चाहिए रही। तो अभी हमन ला फिलहाल बरसाती जूता चाहिए रहिस हवे, काबर कि हमन जहाँ घूमने जाने वाला हन वहाँ पे काफ़ी बरसात वगैरह होही करके सुने हन संगवारी हो, तेकर वजह से यहाँ पे वाटरप्रूफ जूता लेवत हवे रानी हा। मैं तो खरीद चुके हूँ ऑनलाइन, रानी के पास नहीं रहिसे तो वो खरीदत हे संगवारी हो। देख सकथो यहाँ पे काफ़ी बढ़िया बढ़िया सैंडल देखे बर मिलही आप मन ला। तो फाइनली इतना सारा सैंडल छांटे के बाद रानी ला एक सैंडल पसंद आइस हवे, जो हा राइट वाले पैर में पहने है ना, वो वाला। आप मन भी यहाँ जरूर आहू संगवारी हो, कभी टाइम मिलही तो शॉपिंग करे बर। करो मिरर में, दिखाओ कैसे दिख रहा। गजब। और का? पार्टी वार्टी वाला है बच्चा। हाँ, ऐसे। तो भैया, फ्रेंड मन मिल गए। और शादी के बाद तो दिखे ही नहीं, और ज्यादा स्मार्ट हो गए हो भैया आप तो शादी के बाद। अभी तो घूमने गए थे आप लोग, वाइजैक तो गए थे, वाइजैक तो गए थे, देखियो। यो रानी अपन लिए वाला चश्मा लेवत हवे। I am a disco dancer. ये पूरा शॉप देख सकते हो संगवारी, ऊपर और भी अपार्टमेंट है, बहुत ही अच्छा शॉप है और प्राइस वगैरह भी बहुत ही बढ़िया है। तो संगवारी हो, शॉपिंग वगैरह हो गए, अब यहाँ से सीधा घर ही जाबो और कहीं नहीं जाए। और रानी मन आज हमरे यहाँ रुकही संगवारी हो, रानी और जीजू हा। चुप, रुके ल पड़ही संगवारी हो, देखो, नहीं जाओ तो ठीक है, अगर जाही भी तो खाना वाना खा के जाही। तो चलो अब चलथन घर संगवारी हो, मम्मी भी इंतजार करत होही, है ना। संगवारी हो, हमन मार्केट से आ गए हन अब घर। आज के शॉपिंग बहुत ज़्यादा टाइम लगिस हे, खरीदे ज़्यादा कुछ नहीं है, लेकिन समय बहुत ज़्यादा लगिस हे। ये दुकान ले, वो दुकान, वो दुकान ले, दुकान, तो बहुत मज़ा आइस हे आज शॉपिंग करे में संगवारी हो। तो का का शॉपिंग करे हन वो आप मन ला आगे वीडियो मन में दिखत जाही, पता चल जाही, है ना। और हमन कहीं घूमे बर जाने वाला हन टूर में, तो ओकर लिए ही हमन ह शॉपिंग करे हन संगवारी हो। कहाँ जाबो वो आप मन ला आगे वीडियो में पता चल जाही कुछ दिन बाद के व्लॉग में, है ना। तो चलो फिर मिलबो नेक्स्ट व्लॉग में संगवारी हो, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।